नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी के गुलेदार प्रफुल्ल चंपारनी अपने सभी भोजपुरिया समाज के हम परिचय के प्रणाम करतनी। आशा ना विश्वास बा गिरवा सब का आशीर्वाद यह लड़का पर बना रही। आज हम रवा समन के बीच में बड़ा सुंदर एगो भजन के प्रस्तुति करतनी और हमारे साथ दे रहल बनी ढोलक पर हमरा भैया धनंजय सिंह जी, बेंजू पर भाई हमारे झूना तिवारी जी, पैड पर सोनू दुबे जी और बड़ा सुंदर हमारे कलाकार छोट भाई व्यास अमन जादव जी। और ये रिकॉर्डिंग होता टीआई स्टूडियो अरेराज उत्तम जी के माध्यम से। और रिकॉर्डिस्ट बनी हमारे बउआ मंटू जी और वीडियो के भी रिकॉर्डिंग करतनी वो के नाम मंटूए जी है। आई डबल मंटू जी के सहयोग से रोआ सबन के बीच में वो ये भजन लेके हम प्रस्तुत बनी। अपने समन के आशीर्वाद बन रही हम आशा करतनी। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। देखी ये जिंदगी बड़ा अनमोल बा। कभी कहतनी कि 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात। ऐसे बनाला सांसी के माला माया की तूड़ी के ताला। बनाला सांसी के माला माया की तूड़ी के ताला। से चारों धाम के कैला से चारों धाम के कैला ई जिंदगी फेरू न आई हो। भजन भगवान
मान के कैला ई जिंदगी फिर न आई हो। देखी भजन करे के कोनो समय ना होला, जब ये समय बा तब वही प्रभु के नाम के गुणगान करी, कारण कि बिन हरि कृपा तृण नहीं डोले। सिया संग राम रघुराई, राधा संग कृष्ण कान्हाई। सिया संग राम रघुराई, राधा संग कृष्ण कान्हाई। सुबहिया शाम के कैला, सुबहिया शाम के कैला ई जिंदगी फिर न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फिर न आई हो। जिंदगी में धनंजय भैया को बहु केहू के छुट्टी मिले वाला नहीं खे। ये बड़ा जन मृत्यु भुवन बा, यहाँ कर्म से जे विमुख हो जाई ओकर जिंदगी नरक हो जाई। काम से मिली ना छुट्टी, राम के पिलन बूटी। काम से मिली ना छुट्टी, राम के पिलन बूटी। और एक कलयुग के महान देवता श्री बजरंगबली महाराज लगही हनुमान के भजिला, संगही हनुमान के भजिला ई जिंदगी फिर न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फिर न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फिर न आई हो। भजन भगवान के कैला ई जिंदगी फिर न आई हो।